छाती के जोड़े काट के ल्याया है। अच्छा। हाँ, हम देने वाला बाबा, सारी म्हैस लड़की। घोर कलयुग आ रहा है कि चार म्हैस जलाण की कोशिश करी गई है। कह्या सुणी हो जा, लेकिन जीव जंतु हो चाहे बच्चे हो, तो उनकी गेल्यां बैर कसी नहीं काढ्या करते। तो इस परिवार में आज हम पहुंच रहे हैं, इनकी घेर में म्हैस बंध रही थी। तो बाकी होया के, वा सारी चीज इननै पूछांगे। पहले आपनै म्हैस दिखा देवें कि म्हैस्यां का के हाल हो रहा है। ये म्हैस है, बिल्कुल देखो फोले पड़ रहे हैं, और उरे तै देखोगे तो कत्ती खाल लिकड़ रही है लाल। ये देखो, इनका टिक्के टाके लगवाए गए हैं बुला के डॉक्टर। और ये तीनों चारों म्हैस है जो उड़ै बंध रही थी, और इस म्हैस का देखो, उरे तै दिखाइए एक बार, या म्हैस तै कत्ती सारी जल रही है, पूरे बड़े बड़े फोले हो रहे हैं। तो राम राम। राम। क्या नाम है? सुभाष। सुभाष, ये म्हैस आपकी है? हाँ जी। कड़ै बंध्या करें ये? घेर में बंध्या करें। घेर में बंध्या करें? हाँ जी। तो बेरा किस टाइम पट्या है? बेरा तो जी 12 बजे पाछे बेरा पट्या। कै बजे की बात है ये? मैं 12 बजे ही खेत में आया था, 11:45 बजे। मैं हट्टे तै न्यार काटूं था। अर यो भाई मिस्त्री धोरै लाग रहा था, इतवार तै छुट्टी थी। अर यो घेर में म्हैसां देखण गया, अर तो उसकी आग लागी पाई, दांती ले गए पड़ोसियां के, अर जब छाती के जोड़े काट के ल्याया है। अच्छा। हाँ, हम देने वाला बाबा, सारी म्हैस लड़की। घणा नुकसान हो गया। रो ना, देखो, या तो रो ना, देखो, बण गई जोशी, रो ना आप। ये रोजगार था जी म्हारा। के काम करो आप? ये रोजगार है जी। म्हैसां का काम बस करो? ये दूध बेच लिया अपना, इनका न्यार पर। जमीन जमान कितनी का है? जमीन जमान तो कुछ नहीं जी, एक आधा पौणा किल्ला है जी। आधा पौणा किल्ला है जी। अच्छा, तो फिर आपने मौके पे जाकर ना म्हैसां के जोड़े काटे हैं? ये छोरे ने काटे हैं जी, मौके पे जोड़े। छोरे ने काटे हैं? हाँ जी, मैं तो यार जानी काटूं था। बस तो रो मतना आप तो। राम राम। चार म्हैस। क्या नाम है जी आपका? सीमा। सीमा, कै म्हैस है? चार म्हैस थी, एक रात तड़के ब्याह गई, वा घरां राख ली थी। अच्छा, परली? हाँ, परली घरां राख ली थी, ये चार बांध आए थे। अच्छा। भाई अपने मामा के जा रहा था, यहाँ आए नहीं, यो इसका पापा न्यार काटण लाग गया। अक जा भाई म्हैस लिया, तू आ गया। गया तो म्हारा डांगर तळै जळण लाग रहे थे और ऊपर आग ला रखी थी। म्हारे कुणबा आळां ने। आपको आग ला रखी थी? हाँ, ला रखी थी म्हारे कुणबे आळां ने। अच्छा। तो ताऊ या जो फिर इसने अपने ढब्बी प्यारे बुलाए हैं, जब इनके दाती, हाँ, भाई ने, और जब फिर दातियां गेल्या काट के जोड़े, और जब ये बाहर काढ़े हैं, गेहूं भी, तूड़ी भी, गोसे भी, सारा सौदा म्हारा उड़ै, सब सौदा का कति सत्यानाश ठा रखा। सारा, तो गेहूं भी जल गई, तूड़ी भी जल गई? गेहूं तो जुकर कुआड़ था, वो कुआड़ थोड़ा थोड़ा से लग रहा है। अच्छा। गेहूं तो बच रहे हैं, जुकर गोसे, लाकड़ी, टाटा, बारी में सारा सौदा जला दिया। अपनी ओड़ का तो अगला ने कति करण की सोची थी, उसके ओड़ का तो बन गया। आप कहो कि आपके घर कुणबे में तै ला दिया, इस बात का आपने के बेरा के घर कुणबे में तै लाई है? म्हारा उसने पाछा नाम लिया था। अच्छा। अरे मामने हमारी पराल फूकी थी। हाँ तो। मेरे भाई की छोटे की पराल फूकी थी। और पराल फूक कर मेरे छोरे का नाम लिया था। अच्छा। मन्ने 2 लाख रुपये भाईचारे पंचायत में दे के ने फैसला कर लिया। फिर भी केस लड़न लाग रहा हूँ, 10वें महीने 30 तारीख से मेरी। तो ये जो आग लगी है, या किसी ने लगाई है? हाँ जी, लगाई है जी। तो किसी पे शक है तो वो आपने? शक है जी, फिर लेकिन शक हम जब बतावांगे जब पहले पुलिस कार्रवाई कर लेगी। अच्छा। हाँ। तो पुलिस आली पुलिस कार्रवाई नहीं करेगी तो फिर हम नाम ले आएंगे सीधा। पुलिस आई थी मौके पे? पुलिस 112 वाली आई थी जी। 112 आई थी मौके पे। हाँ जी। तो वो यहाँ भी मौका देगी म्हैसां का और वहाँ भी देगी, फिर वो बोले, "बस चौकी में दरखास्त लिखवाया।" जेड़ा देखो, लड़ाई झगड़ा कुछ हो, लेकिन इस तरियां तो कोई कोनी करता, बालक गेल्या, पशुआं गेल्या तो। मैं तो यही बात चाहूँ हूँ जी। अगर मैं गंदा हूँ आपके लिए, तो ये बालक, ये पशु क्या ले रहे हैं मेरे सिर में मार लठ? ये तो बेचारे बेजुबान हैं। बेजुबान है जी। खेत में पराल पड़ी है, खेत में कूप लाग रहा तूड़े का, प्लाट में बटोड़ा है, वो के ले रहा है? जो सुनाई है तो मेरी तेरी है, या तो मैं आपका मारूँ या वो मेरे मारो, तभी पता लगे ना कितना दम है। तो ईब तो ये ताऊ, मतलब आपने कोई देख्या नहीं है लिकड़ता बड़ता, उड़ै कैमरे लाग रहे हैं? कैमरे लाग रहे हैं जी, उड़ै पड़ोसियां के। अच्छा। म्हारा तो है नहीं। उन कैमरे में देख लो, उन कैमरे में तो चोर साबित पा गया, ठीक है, और नहीं तो फिर हम सीधा नाम लेवांगे जी, जिसने यो काम करया है। आपने शक है? हाँ, शक है जी, पक्का शक है, शक झूठा नहीं। अच्छा। हाँ। तो भाई, ये तो आपने म्हैस तो देख ली, एक बारी मौके पे चाल के आपने दिखावांगे। यो तो फिलहाल इनका घर है, लेकिन हम घेर में और चाल लेंगे। हाँ भाई रौनक, आप गए थे उड़ै? मैं संभालने जाऊँ था जी मैं। अच्छा। फिर उड़ै आग लागी पाई, फिर मन्नै एक दो भाई उधर फोन करे। फिर आ गए, ये जोड़े जाड़े काट के जी बचाए ना तो जी घर फूकण की सलाह थी। उड़ै अड़ोस पड़ोस में किसे नै नी बेरा पट्या? खड़े हो के देखैं थे जी। अच्छा, बेरा तो पट रहा था। बेरा पट रहा था जी, खड़े हो के देखैं थे। अच्छा, किसे नै मदद नी करी? किसे नै नी करी जी। फिर दो चार भाई आ गए, फिर यो म्हैस मूस जोड़े जाड़े काटे, फिर बुलाए हैं जी। उनने बच्चां नै मदद करी है। अच्छा। लेकिन जो काम कर रहे हैं इसने, इस काम नै जिसने कर रखा है ना, वो खड़े खड़े देखें गए, उनकी मदद नहीं दी। तो भाई, एक बारी आपनै मौके पर और उड़ै चाल के दिखावांगे, क्योंकि यो लड़का है रौनक, यो गया था उड़ै म्हैसां नै देखण, तो जब यो पहुंचा उड़ै तो आग लागी पाई, तो इनने फोन करे कि आपके दोस्त थे वे? हाँ जी, घर फूकण की सलाह थी जी। घर फूकण की सलाह थी? हाँ जी। ओ जी, मौका पहुंच के फिर हमने पाणी पूणी मार्या उड़ै, फिर वो तो थोड़ा ही होया जी नुकसान होया। ये तो ये सही हो कर राख्या वो आधा तो। घोर कलयुग आ रहा है कि चार म्हैस जलाण की कोशिश करी गई है। आपने वे म्हैस देखी भी कि उन म्हैसां का के हाल हो रहा है। तो यो वो घेर है जड़ै बंध री थी, जड़ै हमने आप तै म्हैस पहले दिखाई थी। तो उड़ै है म्हैस घरां ले जाई गई जेवड़े काट के, लेकिन आड़ै म्हैस इस छप्पर के तले बंध री थी। यो घेर है जिसकी म्हैस जली है। तो भाई देखो, यो छप्पर घाल रखा था आड़ै, और सारी लाकड़ी लुकड़ी है जो छप्पर के ऊपर थी, सारी जल रही है। यो किस चीज का छप्पर बन रहा था जी? ये छप्पर था जिसका तूत की लाकड़ियां का, तूत की लाकड़ियां का था। अच्छा। और पछले में गेहूं और तूड़ी धरे हैं, अनाज धरया है। आज इसके तले आए साल घाल के नया जब बांध्या करदे। अच्छा। इसके तले भाई आया नहीं, आए साल घाल्या करदे भाई। टाटा घालता हाँ, और गर्मी जांदे यार, बाहर लो बांध जावां फिर जाड्डा में से गाम में। अच्छा, यो घेर आपका ही है, खुद का? हाँ जी, खुद का है जी म्हारा। खुद का है? हाँ जी। अर कै बजे ती बंधी रहे म्हैस? यार जी, 8 में तो 3 बजे ती बंधी रहो। अच्छा। और वो 12-1 बजे मतलब हम खोल के ले जाया करां। और सुबह कै बजे बांध जाओ? सुबह बांधे जाओ जी 8 बजे। 8 बजे बांध जाओ और 12 बजे खोल के ले 12 बजे के बाद में खोल लां जी। हम न्यार फूस ल्या के खेत में काट कूट के न्यार कर ल्यां जब, जब उड़ै डांगरां ले जावां। तो आड़ै बंधे रहो है? हाँ, इतने म्हारी आड़ै बैठी रहो। तो रौनक, या फिर बुझाई क्यूकर आग? या जी, इस घर में तो आड़ै एक होदी है, इसमें तो पाणी ले गए जी, एक भाई आड़ै खड़्या कर दिया, फिर मारे गए हम पाणी, फिर बुझ गया जी। जब मौका पर ना आंदे तो जी घरे जलाओ। सारा जल गया, अंदर सारे के रख्या है? अंदर जी अनाज है, पाछे तूड़ी है, घरे फूकण की बात है जी। तो भाई पीछे है जो तूड़ा भी है और गेहूं भी है, और इसके नीचे है जो म्हैस बंध रही थी, और आप देखोगे साइड में कि गोसे भी है। तो इन्हें प्रशासन भी है मौके पे बुलाया था, जो 112 मौके पे आई थी, और इब्बी भी चौकी में तै आ रे हैं। राम राम सर। राम राम जी। क्या नाम है सर? एएसआई विजेंद्र। कौन सी चौकी में तै आए? लुदाना चौकी इंचार्ज। लुदाना चौकी इंचार्ज। जी। तो शिकायत दर्ज करवा दी इनने? शिकायत अभी दी है मैडम। दी है? जी। तो शिकायत में के लिखा है इनने? इन्होंने अभी जांच के लिए कह रखे हैं। जांच के लिए। हाँ। तो आप मौके पे आप आए थे? ईआरबी आई थी 112। अच्छा। जी। तो उन्होंने क्या बताया, जो मौका देखा, आग अपने आप लगी है या लगाई गई है? देखते हैं मैडम जी, जांच का विषय है, अभी कुछ नहीं कह सकते। तो आसपास कैमरे भी लगे हुए हैं? कोई बात नहीं, चेक करेंगे, जांच का विषय है, जांच के विषय में जैसे जो भी कार्रवाई होगी उचित होगी। तो भाई आसपास है जो कैमरे भी लग रहे हैं, उधर स्यामी भी कैमरे लग रहे हैं और बराबर में भी कैमरा लग रहा है और अंदर है। अंदर अनाज के ठेके हैं हमारे और घास है, तूड़ा। ये इधर में तो हमारे अनाज के ठेके हैं जी, इधर में तूड़ा है, बाकी घर से फालतू सामान हो जाओ, जैसे खरड़ है, पल्ली है, पल्लड़ है, या और कोई खाट खटोली है, कोई सामान ज़्यादा हो जाओ, वहाँ भीड़ हो, तो हम यहाँ रख लें अपना। तो एक बात बताओ, मतलब या आड़ै कुछ हारा हुरा आपका कि नहीं, म्हारा कोई सिस्टम नहीं आड़ै जी। आपका कोई सिस्टम ना जी, म्हारा कोई सिस्टम नहीं आड़ै। बाट बाखर कुछ धरते ना, ना, बाट बाखर रांध्या नहीं करते हम। अच्छा। और हम तो कच्चा घेरा ना बेगे, घर टंकी में चढ़ के भेज दिया, दोपहर में म्हैसां घेर देना। मतलब आड़ै आग वाला कोई सिस्टम ना, हमारा कोई सिस्टम नहीं जी यार। अच्छा, और भाई अगर आप गली ते भी देखोगे तो गली ते भी काफी पीछे है यो छप्पर, कि भाई कोई आता जाता बीड़ी पी के फेंक जाए या कोई माचिस गेर जाए तो उसते भी घणी पाछे है। लगभग 70 फुट है जी। घणा आड़े ती तो आओ भी कोन्या। लगभग वहाँ से यहाँ 70 फुट है जी, 105 फुट की डांडी है जी, वहाँ पिछली बीच से वहाँ तक की। ये 35 फुट यहाँ तक छप गया, 35 फुट वहाँ तक लगाओ, 70 फुट, 40 फुट तो कम से कम, 50 फुट तो आगे और भी रह गया। नीचे यो ला रखा था, यो पॉलीथीन लगा रखा था। तो यो म्हैसां के चिपक गया? हाँ जी, ये चिपक के वो फुलवे हो रहे जी। चिपक गया म्हैसां। हाँ जी। बारिश के बचने के लिए। बारिश खातर लगा रखा था। लगा रखा था जी। हाँ। तो म्हैस तो ईब के बात की करे तो एक तो मेहनत घणी होवे है ताऊ। हाँ जी। और दूसरी बात है कि पैसे की भी खूब हो रही है। हाँ जी। तो चारों म्हैस जलाण की कोशिश करी गई है। चारों म्हैस के जी, मेरे घर को ही बर्बाद करने की, घर बर्बाद करने की कोशिश थी जी। ये तो पता परमात्मा ने दे दिया। मैं तो घर पर सानी काट रहा था, ये लड़का तो किसी ने बता दिया, ये आ गया। यो लड़का कड़ै मामा के जा रहा था? अपने मामा के दादर, अपने मामा के आने का, लड़की तो घरां अपनी माँ धोरै चली गई। यो बोल्या, "पापा, सानी काटे।" मखा, "बेटा, मैं सानी काटूं।" मखा, "म्हैसां नै संभाल्या।" यो म्हैसां नै संभालण खातर चल रहा घर तै। आधी सानी कटी थी, इतने में तो यो उल्टा जा लिया। अच्छा। बोले, "पापा, आग ला दी, उड़ै म्हैसां में तो सारी फूक दी।" अगर यो लड़का नहीं आवे मौके पे, तो किसी का फोन फान कुछ आया? ना जी, कुछ नहीं आया हमारे पास, किसी का फोन भी नहीं। तो फिर म्हैस तो नहीं तो पूरी जल जाए। हाँ जी, पूरी जल जाऊँ जी। हमारे पास ना किसी का फोन आया, ना कोई बताण आया हमने। हमने तो खुद छोरा घाल्या है, मखा बच्चा संभाल्या, और यू है जाके हमने बतावे है। रोज आया करो अब म्हैस? डेली आया करूँ जी। ये तो म्हैस ब्यात आ रही थी, डेली आणा पड़ा था जी, जाए। अच्छा। घरे फूकण की थी जाए, पूरी सलाह जब मौका बना दे। जिस टाइम पे आप आए थे आड़ै, तो उस, एक मिनट, तो जिस टाइम पे आप आड़ै मौके पे आए थे, तो उस टाइम पे आसपास कोई आड़ै देखा था कि भई आग लाग और जी, पड़ोसी सारे देखण दे, सारे देखण दे जी। अच्छा। हाँ जी, सारे देखण, आड़ै का सारा आग थी जी। लेकिन किसी ने घरां फोन फान नहीं करा? किसी ने नहीं करया जी। कोई लाग रहा था पानी पुनी गेरण? भाई बुला गए, फिर ये आग बुझाई। अच्छा। हाँ जी। ना कोई पानी गिरा था, ना कोई मरते ही बताण आया। अच्छा। ना किसी ने फोन करया। तो वही, आपने पुलिस भी मौके पे बुलाई थी, 112 आई थी, तो इब प्रशासन तै के उम्मीद करो हो आप? प्रशासन तै हम तो ये चाहवां जी, अक इस बीमारी का चोर चाहिए हमने। अच्छी तरह जांच कर दो, जिसने गलत काम करे, वो पकड़ा जाओ। हमने तो उस चोर को, पुलिस अपना कार्रवाई करो, उस चोर को टोहो। हमने निष्कर्ष यही चाहिए है। जी। तो भाई आप देखण लाग रहे हो, हम भंबेवा गांव में हैं फिलहाल, जो जींद का लास्ट गांव आता होगा यो जींद का। हाँ जी, लास्ट गांव। तो जींद का लास्ट गांव है भंबेवा, और आड़ै चार म्हैस बंध रही थी, तो चारों म्हैस है, इनका कहना है कि भई जलाण की कोशिश करी गई है और चारों म्हैस जी और घर है। घर भी। तो भाई आपने जो म्हैस है उनकी भी हालत देखी होगी कि किस प्रकार की हालत हो रही है, क्योंकि बेजुबान है बेचारे, बोल के बता भी नहीं सकते। तो भाई उनमें किसने के दुश्मनाई लिकड़ै है, क्योंकि उनका अगर बच्चे हो या बेजुबान हो, चलो किसी की आपस में कहा सुनी हो, दुश्मनी हो, तो उनकी गेल्यां वैसे भी नहीं लिकाड़नी चाहिए। तो हमने ये दिखा दिया मौके तै, प्रशासन तै भी हम उम्मीद करेंगे कि जांच करे और भाई जो असली है, जिसने आग लगाई है, जिसने चार बेजुबान जलाने की कोशिश करी है, तो उन्हें पकड़ के पेश करे।